मैं तो आ लिया कती सर पे। थोड़ी थोड़ी तार ले जाऊँ, फिर एक रोटी लिकड़िया की ले आऊँगी। सालू। हाँ माँ। मैं तन्ने तले देखूंगी, तू ऊपर आ रही है। तार ले, बूंद भी आण नै हो री है। जबे तो आई थी तले गेर दी ना। मन्ने तो बलाई में भी जाणा पड़ेगा, लिकड़े ना ले राखे आज। एक गेल गोस्सा की लेणी है। तू आप है, अगाऊ राख्या कर बेटी, झड़ जुआ का टेम सै। ए माँ, तमने बेरा तो है, आजकल मेरी आसंग इसी रह है। सवेरे उठी ने जब तो चक्कर से आवें थे, फिर मखा थोड़ी लेट काम कर लूँगी। एक बात बताऊँ बेटी, इन दिनां में होया ए करे है, उल्टी लागणी, जी दुखी होणा, कुछ अच्छा नी लागणा। कोई नी, हो जाएगी ठीक। जब्बे तो माँ, अर मैं घणी तावळ ना करूँ थी काम खातर, अब मन्ने के बेरा था बरसण लाग जाएगा। अर मैं न्यू कहूँ थी बेटी, तावळ करण की जरूरत भी कोनी। अर लाकड़ी अर गोसे गासे तो फेर आ जाएंगे। चाल फिर तन्ने एक बारी उड़ै ले चालूँ हॉस्पिटल में। हॉस्पिटल में? हाँ। मौसम इसा ए सै, फिर चाल पड़ते। मौसम तै आपां नै के लेणा देणा, आपां नै के पैरे चालणा है, साधन में चालांगे। अर बेटे तै तो ना पूछी मैंने। ए, वो के नाटैगा, पूछणा ना पूछणा, वो मेरा काम सै बेटी, कोई बात कोनी, तू चाल मेरे गेले, ये काम तो नुए होंदे रहेंगे, कोई और तकलीफ होगी ना तो मुश्किल हो जाएगी। ठीक सै फिर, चलो एक बार मैं कपड़े धर दूँ तले। ठीक है। हाँ। देख लो माँ, मैं तो न्यू कहूँ थी माँ, मौसम खराब सै, तड़के चाल पड़ते। ये मौसम तो सामण का महीना है, न्यू रहेगा खराब है। हाँ, चाल पड़ांगे आज ही। तेरी है मेरी प्रेम कहानी। Ton, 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 ton. कितना टाइम और लाओगी? मैं भी गाल में खड़्या हूँ। आगी, इस आदमी का भी शांति कोना। न्यू कोना लुगाई नै 70 काम होवे हैं, तावळ तावळ में एक आधा काम छोड़ना और पड़ जा है। आगी, क्यों किलकी मारण लाग रहे हो? कमाल कर दिए लुगाई तने तो। इब्बी मेरे रुक्के लागे, कितना 1 घंटा हो गया गाल में खड़े नै। काम ना करूं घर के? 2 मिनट लेट हो जाए, किलकी में किलकी लाग जा, पड़ोसियां नै सुणा दे, अक हम किते जावां हां। जिंदगी में कितोड़ियां भी जाणा पड़ जाओ चाहे, तन्ने तो ना खराब माटी करणी ए करणी है। लुगाई नै 70 काम होवें, तो हम तो सवेरे उठ के पी के चाह, खा के दो रोटी और नहा धो के लिकड़ लिए। अच्छा, मेरा काम दिख्या है? भरोटी तेरी माँ का लोग काट के ले आया है? फिर यो कौन सा स्यान करण लाग रहे हो? थम भरोटी काट के ले आए हो, तो मैंने घर का काम भी करया है। तू जितना काम करे है ना, 15 मिनट में नमेड़ दूं सारा नै। कैम कैम है। लेके माथा के बिंदी रो री चौड़ी। इब 10 मिनट तो आड़ै बातां में काट दी, इब चलो इब। हाँ। कमी रहगी? मेरे आली बात मैं कहण लग गया ना, उसमें तन्ने टेम लिकड़ता दिख्या, आप आला टेम कोन दिख्या। बेतुकी बात करो, कोई काम हिसाब की। हाँ, तो पढ़ ले ना, काली भूतनी इसी रहोगी, चाहे कितना ही लीप लिए। हाँ, 1 घंटा ला दिया तन्ने। ल्याऊं ना देख के ना, जरूरी थी के काली भूतनी ल्याणी? हाँ, सोच तो ये। काली ए दिखूंगी, थारा घर बसा दिया ना। और म्हारा तो पहला उजड़ खाने हो रहे थे, तन्ने ही बसा दिया है के ना? चलना तो चलो, नहीं मैं उतर के घर नै जांदी रहूंगी। पूरा रास्ता सर में दर्द करते जाओगा। बैठ ले तू आज मेरे गेल। बाइक स्टार्ट ना होंदी। बाइक क्या तेरा बाबू नै दी थी? मेरी भरोटी ढोण का है, और किमे कोना। कति डोडा बना दी, 70 रुपए कह दी, इसकी सर्विस करवा लो, पर ना। तो रहण दे, ना कान खावे। हाँ। अपना रपिये तो ल्याओ ना, जब बेरा लागा, तो संभाल के रखना है। म्हारे ल्यावां ना, एक नंबर की टॉप ल्यावां, थारी तरियां खटारा कोन ल्यावां रे। तो दे तो दीजिए। के बात होगी? तम तो घर में बड़ते सारा घर नै सर पे ठा लिया करो। आज तो कति चुपचाप कुंट हो गए। के बताऊं तन्ने, ऑफिस की भड़क कोन खत्म होंदी। ऑफिस की भड़क? तो स्याणा एक बात बताओ ना, ऑफिस का काम और उड़े की भड़क उड़े छोड़ के आया करो। घर में तो कम तै कम घर बारी बन के आया करो ने। ऑफिस आले बणन तो कोनी देंदे घर बारी, काम तो इतना करवावें, तनखा देंदे कोनी। फिर तम तो न्यू कहो थे ने, अक इस बार तो प्रमोशन हो जाएगा। फिर जो मेरे तै पहला आए थे ना, उनका प्रमोशन हो गया, पर मेरा कोनी होंदा। क्यों? या तो गलत बात है। तमने फिर बात ना करी? मेरे पर जी हजूरी कोनी होंदी। अरे जो ऑफिसर आ रहा है ना, उसने चाहिए जी हजूरी आले बंदे, ज्यां तै प्रमोशन कोनी होण लाग रहा। फिर स्याणा, न्यू तो क्यूकर काम चालेगा? अरे बड्डे बूढ़े कह्या करते ने, बोले हाँ जी की नौकरी और ना जी का घर। कोई बात नहीं, जो म्हारे सीनियर सैं उन गेली थोड़ा बहुत मिल बांट के चालना भी पड़े है, तो इसमें के आट है? ना तो आड़े के आड़े रह जाओगे। इसने तो छोड़, मन्ने तेरे तै एक बात करनी थी। के? देख, इस कंपनी में तो मेरे पे काम होगा कोनी, दूसरी कंपनी में तो है ना, बढ़िया ऑफर मिलने लग रहा है, मैं सोचूं उसमें चला जाऊँ। देखो, इब शुरुआत में बढ़िया ऑफर दे हैं और उसके बाद वह चीज़ दोहराऊंगी। कम तै कम एक जगह रहोगे, लंबे चालोगे, सैलरी भी बढ़ेगी। और आज नहीं तो तड़के के बेरा प्रमोशन कर दे, अर नू कंपनी बदली जाइयो, किमे ठौड़ ठिकाणा नहीं रहेगा। फिर बदलण तो कोनी लाग रही, 4 साल हो गए इस कंपनी में। चल देख लो, मेरे तो घणा ज्ञान थमने है इन्हां चीजां का, थमने जो ठीक लागे ना वो करियो, पर सोच समझ के करियो। पूरा है ना, काम नै इंपॉर्टेंस कोनी देंदे। ज्यां तै कहूँ मैं, उस कंपनी में भी जो है ना, तो बढ़िया रहोगा। चलो ठीक है, फिर करके ट्राई देख लो। इब रोटी खा लो। चाय बना दे, सर में दर्द हो रहा। अच्छा ठीक है, मैं चाय बना के ले आऊँ अदरक गेर के। ठीक। रपिये रपिये लागण लाग रहे हैं, ना तो वो ढंग से मसाला लगाण लाग रहे उसमें। फिर तेरा कहण का मतलब के है? तू चली जाया कर, उरे सारा दिन बैठी रहे। अच्छा, मैं चली जाऊं और गर्मी में मैं बेसक मर जाऊं? कौन बैठा होता ना उड़ै, चक्कर चुक्कर मारे ना, उसे की दाब बतेरी रहे। इब उन्नै बेरा है, सुसरा तड़की सिमट के कट्टे कट्टे सभी किमे गेर जाए, सारा दिन खेत में हांडै, धक्के खांदा, अगले दिन संभाल है, इतने किमी करो सही। किमे? सवेरे सवेरे बता जाया करो ना, माँ ने के अंदाजा हुआ है, माँ के बताओगी? ना, मन्नै कह जाणा है, उनने किमे कोनी कहा, मिस्त्रियां नै अर दिहाड़ियां नै। हाँ, ये दोनों लड़ी जाइयो, जद मन्नै कही थी ठेका नै दे दो, इतने दिन में तो चिण के जा ले रे। और डट जाई साबू, ठेके की बात हुई थी पहला इससे मिस्त्री तै, अगला इतना महंगा रेट मांगा था, मखा सीधी सीधी तो इतना कांध काटनी, कौन सा डिजाइन करेगा भाई वो? अरे कौन सा डिजाइन काट दिए, 15 दिन हो गए उसने आंदे ने। उसतै तो घणा ही ठीक पड़ेगा, संभालने वाले की कमी है। जो उड़ै माणस खड़ा रहे ना उनका धोरै, तो वो बढ़िया काम कर दें। जद हिसाब करेगा, जद बेरा पटेगा, महंगा पड़ेगा, सस्ता। तुम दोनों आड़े लड़ाई कर दो बंद, जाके मिस्त्रियां धोरै खुद ही जाके देख लियो, ठीक है? खर्चा भी लगण लग रहा है, वो ढंग का घर भी ना बन रहा। आए। ये तो जाके आया नहीं हूँ। मेरी बात सुन ले, यो मिस्त्रियां धोरै खड़ा रहेगा, ओड़े लोग जीरी में पानी तार देंगे, हैं? तन्नै बेरा प्योद कितनी महंगी आई थी, कितनी महंगी लुआई हुई है। तो एक ही काम बनेगा माँ, चाहे घर बना लो और चाहे खेतां में संभाल लो। जमींदार का कोई जिक्र कोन करे, नू सोचे तो अद्दू फद्दू काम है, बन जाएगा वारी सवेरी। माँ। हाँ। घर का काम तो हम देख लिया करांगे, मिस्त्री धोरै एक बार तू जाया कर। ए, मेरे जाण तै अर ना जाण तै के फर्क पड़े, उनने करणा है, न्यू करणा ही है। तो सोनू की बहू गेल्या बड़ी लड़ाई थी उड़ै। हे भगवान, तेरा कहण का मतलब के भी उस मिस्त्री गेल्या जूत बजा दूं, फिर ताम एक हो गए, माँ बन जा रे वारी सवेरी, तन्नै वो दबा दिए। इस तरह मसाला बनाने लाग रहे हैं, जो नाली नोली कोनी बण्या करदी, बड़ा मुक्का मार के नरीट पाड़ दियो। सीमेंट की चिणाई इतनी नू चाल्या करे के? अरे भाई, सोचूं तो मैं भी थी, फेर करवावां रे घेर की कांध, फेर चुगरदे तो लोगां ने चिण ली, हैं? वा दब जाएगी कांध की तोड़िया दा, फेर कढवांदे फिरांगे, जूत बाजेंगे। किम्मे कोनी जूत बाजे, बराबर मिनती करवा के ना अगले ने नीम धरी थी, ठीक सै, कोई बेवकूफ कोनी। लेकिन तू घणी स्याणी बनती जाण ला रही है। मन्नै उनका गेल्या भी कही थी, सीर दे देंगे आपां, जिद भी नाटगी तू। सीर किसका खटाया है? वो पहले जमाने थे, सीर की कांध होया करदी, इब तो सीर की होली भी कोन करदे लोग। ठीक सै तो फिर 50,000 ही फालतू लागेंगे, आपे बेरा पाट जाएगा था मन्नै। सुनो के, टिफिन पैक कर दिया, वार नहीं होती तुमने। ठीक सै, ल्या दे, लड़ी जाओ ताम, मैं तो जाऊँ ऑफिस। लड़न की के बात सै, हैं? घर की कांध होगी, आपकी कांध पर चाहे किम्मे धरियो, चाहे बरगे धरियो, चाहे लेंटर करियो, किसे का सीर कोनी रहा। सही कहूँ बेटा। जदे कहूँ ना ठेका नै दे दो, इतने दिन में तो फारिग हो लिया रे। ओ ठेकेदार जा, तन्नै तो किमे काम संभालना कोनी। ठीक सै, ताम लड़ी जाओ बस। चाह, लड़े नूर फरसे ठा रखे हैं। चाह की कोपड़ी करनी पड़ जा ना, फिर ओड़े दे के आऊं। हैं, यूं नहीं सोचा था, चाह भी नहीं करनी पड़े मिस्त्रियां खातर, बहू का सुख देखा, माँ का कोई नहीं देखदा। उसमें संभाल हो जा माँ, ठेका वाला मार दे, आपे नू सोचांगे, एक टाल हो जा, किमे बात कोनी, आपे करी जाएंगे। तो हमने के काम करना माँ, एक आधा चक्कर मार आया करो। आई बेटी, गाम का ही मिस्त्री है, किमे गलत कोनी करे, लेट करेगा, पर काम तसल्ली का करेगा। ये खानदानी चोर है सासू के, मन्नै ऐसा ढंग लगा है, सीमेंट सामेंट कट्टे तीन टपांदा, काल भी आठ कट्टे गेर गया था, बता कित गए हमें। तू तो तेरा बाबू बरगा, तेरा तो रग रग में बेईमाना है, हैं? ठीक सै तो साला के सारे ठुआ दे। ठुआ दे, कड़ ले जेगा ठाक ना, बोली बात करे। तन्नै खेत में चलना आज है? मैं क्या करूँगी खेत में? तेरा बाप ने किल्ले क्या खातर देखे थे फिर? तन्नै करना ही तो किमे। पूछ के गया था ना, कह के लिया छोरा का। ए भाई, आज तो घातन घणा हो रहा, फेर ले जा करिए। एकदम तू न्यू तड़क कत ना बोल्या कर, ले जाण का भी कोई तरीका होया करे। सवेरे कबार है, ढंग तै काम कर ले, निपतरी के लिया बिक जा रिया। ज्वार जूर काट देगी, मन्नै ज्यादा काम है और नाली नोली भी समार के ल्याणी है, तड़का पानी आ जाएगा नहर का। काट लेगी, दिन बतेरा है। और वो जीरी लाने वाले हैं ना, कि मैं उन पर कटवा लिए गद्दे दो चार एक। हाँ, तेरा बाप के नौकर हुए, जीरी लाने के रुपये दिए थे कि ज्वार काटण के दिए थे? जीजी। हाँ। बस हो गए, एक बार देख लो ना। बस इतने ही बहुत हैं, ज्यादा हो जाएंगे। रोटी घाल दूंगी तेरी भी। ना, मेरा मन ना है रोटी खाने का। कै दिन रोटी छोड़े रखेगी बावली? जीजी, भूख लागेगी जब पे तो खाऊंगी, मन्नै सच्ची भूख ना लागती। तो बेशक भूख लागो चाहे ना लागो, रोटी तो खानी पड़ेगी, ठीक है? अर इन बातां ने भूल जाए, जो कुछ होया ना, उसने तो भूलना पड़ेगा और आगे के बारे में सोचना है। बेबे, ये चीज के भूली जा, हैं? अपना आपा काट के लुगाई बालक जामे है, और जब उस गेल इसा चीज हो जा फेर? मैं समझूँ तेरी तकलीफ ने, पर मैं कुछ कर भी ना तो सकती। मैं तो तन्ने समझा सकूँ हूँ बस। चलो। हाँ माँ। ठीक, बना ली रोटी? हाँ, बना ली माँ रोटी तो। हाँ बेटी, न्यू उदास रह के काम चाले है? थोड़ी बहुत तो हंस बोल लिया करे, दुख तो हमने भी है बेटी, मैं समझू हूँ। माँ, कोशिश तो मैं भी भतेरी करूँ दोबारा तै नॉर्मल जिंदगी जीण की, हंसण बोलण की, खुल के खाण पीण की, पर मन ना मानता। हमेशा नू लागी रहे, के कमी छोड़ दी थी मैंने? कौन सी एहतियात ना बरती? गोली दवाई भी टेम पे ली, जो कोई डॉक्टर ने कही ने, नू ही चाली मैं, फिर भी या कहानी होगी। एक बात बताऊं तन्ने, जो चीज है ना किस्मत में ना हो ना, वो टेम ते पहले कदे ना मिल्या करे। बेटी, इतने दिल पर ना रखे, के बात होगी, के बूढ़ी होगी तू, और हो जाएंगे, वो अपने कर्मा में कोन था, हैं? अरे ये खा ले तू, रोटी नहीं खाओ ना, फल फ्रूट खांदी रहा कर, फ्रिज भरया धरया रहा है, कुछ भी कोन खांदी। ये तो थारे खातर काटे हैं माँ, तम खा लो। बेटी, मन तू भी खा ले, हम तो फिर भी रोटी खा लेंगे, तू तो रोटी भी ना खांदी। समझा दो माँ, मैं तो कह कह के छक ली, कोना मानती। चल ठीक है, खा लूंगी मैं, तम दुखी ना हो। चल, खा ले। दूंगी माँ रोटी। ए, मैं कोनी खांदी, चाय पी थी, भूख मर गई। हम भी खा लो। काम धंधा की टेम सर करना कोनी, अपना टेम पास करण लाग रे। खर्चा हो रहा है, आड़ा काम मेरे पर ना होवे, वो भी मैं तो धोला सूट पहरी, खराब हो जाएगा। फिर आड़े के करूँ, टुकड़ी टाकड़ी लगवा दूँ? फिर कै बार कह दी, ईंट बिछवा दो। फिर ईंट तो बिछ रही, ऊपर माटी कोन गेरनी के, इन्हीं के गात पाड़ना तन्ने, बैठण जगह होंदी होगी। फिर दुनिया अपने डांगरा नीचे गद्दे लगा रही है, थम भी लगा लो। वो धुल भी जावे टेम सर। दिमाग नाम की चीज को तो कोई ना माँ बेटा में। हाँ, तेरे में सै दिमाग, तू लेके आई थी, हम तो फद्दू हांडां नू है। ये पहला बिना गद्दे रहा करदे, वो एक लेके गया था, सारा काट गया। फिर ये घटिया वाले गद्दे आ रहे हैं, बढ़िया वाला गद्दा लिया हुआ रे, जब तो रुपये बचाने की आग लागी रहा थारे। या बात तन्ने ठीक कही, बढ़िया घर तै रिश्ता आ रहा था, बस उनकी बात एक ही थी कि खर्चा अच्छा लाना पड़ेगा, मतलब टूम ठीकरी चोखी घालनी पड़े, क्यों अगले भी घाल लेंगे, बराबरी तो करनी पड़ेगी। तू पसंद कर ली, रुपया का टोटम है, इब तू भी घटिया लिकड़ आई। ये बात बात पर ताने क्यों मारया करो? इब लियाओ बढ़िया, कसर रह रही है तो। तन्ने कड़ बदल के ल्याऊं? चली जाऊंगी मैं तो अपना घर ने। तू तो चली जाओगी, मन्ने तो दो तीन बालकां की माँ ल्याणी पड़ेगी बे। बस तो फिर दो तीन बालकां की माँ ओटेगी थमने, और कोई को ना ओटे। ओटेगी। ठीक है, मेरे घर क्यां ने फोड़ दिए करम। तो खरपेट भर का मुंगाली बोड़ के ल्याण जाओ है, गेर रखी इनका आपे चर लेंगी। क्यां तै जूत बजा रख्या, गाल लग सुनो हो, क्या हो गया? माँ, आज पहली तो क्या आ गया, डांगरां ने बांधण ने कति कलेश तार रख्या है। देख किस तरह लिकड़ लिकड़ के आणा है, जणू मूसां के बिल में पाणी नहीं बड़ जाया करे जी, छोटे बड्डे सारे बाहर लिकड़ जाया करे। तो पहली राम बरसता बरसता मैं कुकरा भी था, मैं है तो आई हूँ। क्यां तै कच्चा कागज के बने रहे हो, गल जाओगे तामे, मैं हांडण लाग रहा रे। अरे वा किसे ने कही थी, मूसळ का मींह में के भीजे था, और मेरे तो दो बूंद लागदे बेटा नमूनिया हो जाए, तमने बेरा तो सै, फिर हांडांगे डॉक्टरां के। फिर मन्ने तेरा के कद कही है माँ, तू तो असला ठा के इनका कह रहा चारा गेर ले, या देख ले ना रूप की राणी, आके और नू कहा मैं तो धोला सूट पहर रही हूँ, क्या करूँ? मैं नाटी थी इसने, बेटी चमासा में धोले सूट कोनी पहरया करे हैं, पर माने भी कोई। तो माँ आज सानी गेर देगा तो के बिगड़ जाएगा? काम भी करा है और फिर रोणा भी गेरा है। मेरी बात सुन ले, नू देख लिया कर, अक यो इस काम का लग रहा, उड़े तू आसपास भी ना भटक्या कर, मेरा माथा ठणक जा तन्ने देखदे ए। जाऊँ माँ फिर घर ने। बिक जा फिर। गोबर कौन गेरेगा? इसने तो सामरे सुमरे पानी पुनी प्या, सानी गेरी है, गोबर भी यो गेर क्या होगा इबे? गेर देगा फिर, के दिक्कत हो रही है? ये ले। टाइम लग रहा रे। ये है बेशर्मा है काम है। सुनीता। फिर दोनों जने रवांगे ना माँ, नू ही लड़ाई मचेगी, ठीक है? के तो इसने भेज दे, मैं अपना आप कर लूंगी। बेटा, तू कर आइए, गोबर गेर का। जा तो ले जा इसने, लड़ाई का खाना है। डट जा तू, शांति विशेषक है। ए माँ, मैं आऊँ हूँ। रे आजा। तेरा ना। मेरा ना केक काले गई नहीं थे। ये जब पांच सात एक गाइड दिए ना, नू चालेगी जुकर वा गाल में वा कुतड़ी पाछा की सरांदी चाल्या करे है, नहीं तो माणस बन जा। तो मैं इब के हूँ, डांगर हूँ के मैं? अरे डांगरा तो सुसरा ने एक बार धमकाई दे, उड़े बैठे तो रहेंगे। तो चले जाओगे, जान का के लेओगे इबे? नहीं तो बराबर लाग के काम करवा दो। आ जाओ इन्हें, काम कर दिया ना तो जोर आवा है, काम भी करा फिर रोना भी गेरा। तो किमे काम का लागेगी, किमे करवाओगी? खत्म हो रही है, गेरी है, कोना गेरी के नुई नाम नाम करवाण लाग रहे हो। यो जेद लटकन लाग रही है, बाट में खड़ी रहूंगी। एक तो एक खचकड़ी सा मचा दिया, तो मेरा जी भी ना करता काम करने ने। तेरा किस काम में मन लगा, मन्नू बता देना है। आज टाल ना हो जा। आज तेरी गिटन की टाल हो जा। अर लदड़न की भी टाल कर दिए, बड़ जा जी लैटरिन में खोल के कुआड़। सारा दिन खावां हैं, गिटके नरोड़ लिकाड़ दे हैं। बेरा नी किस माटी का बन रहा है, 24 घंटा लुगाइयां की ढाल लड़न नै खड़्या रह। सालू, के हो गया? बेरा नी बेबे, उल्टी लाग रही सवेरे की, जी घबरा। उल्टी लाग रही? इसका मतलब खुशखबरी। हे भगवान, तेरा बहुत बहुत धन्यवाद, तन्नै सुन ही लिया आखिर में। बेरा कोनी बेबे, पर ना तो मन्नै सांझ नै इसा खाया, जिससे न्यू लागे भाई चक्कर बंध रहा कती। तो बताण लाग रही बे, खुशखबरी है। देख, तेरे ती कहूँ थी ना, अरे भगवान बहुत जल्दी सुन लेगा। सुन ली ना, न्यू कहा करें, सब्र का फल मीठा होया करे। ठीक है? बेबे। कुछ खाया तो उल्टी ना लागी, खुशखबरी है या। सब्र तो घणा ही करया, आज या खुशखबरी है भी तो पार तार दे जब जाणियो भगवान, मन्नै तो डर सा लागण। बस इब तू चुप हो जा, शुभ शुभ बोल, के बोलण लाग रही है? खुशी का मौका पर भी इसी बात ना बोल्या करते। इब या खुशी माँ तै बताणी कोन्या। हाँ बेबे, चल ठीक सै, तेरी मान ली, मैं कुछ उल्टा सीधा ना सोचूं। अर इब काल खाणा पीणा सब किमे देख कर सोच समझ कर करूँगी। चल ठीक सै, सब तै पहले तो माँ तै बता दूँ या खुशखबरी, राजी हो जाएगी कती, ठीक है? और फिर न्यू करूँगी, माँ पर 11 रुपए की प्रसाद बंटवा दूँगी। हाँ, यो काम जरूर करवा दिए। और न्यू कह माँ, वो नजर का धागा बनवाया करें, न्यू कह वो भी बनवा दे। हाँ, सांझ नै बाबा पर चली जाऊँगी, फिर बनवा ल्याऊँगी। चल। ठीक है। थमने देख्या, सारे कितने खुश हो गए ने। खुशी की तो बातें है, खुश क्यां तै कोनी होंगे। पर या खुशी, चल मैं कुछ कोन्या कहती, मेरे बहम हो रहा है। मैं न्यू कहूँ थी, इस बार मैं अपने घरां चली जाऊँ तो उड़े मेरी माँ दाऊ देख रेख कर देगी। घरां जाके के करेगी? अर अपने क्यां की कमी है? अर सारे रहे देखभाल करण नै। देखभाल तो करे हैं सारे, पर बेरा ना, मेरा ना मन ना ठुकता इब। मन्नै इसा लागे सै, अक उड़े मैं सही रहूंगी। अर घर का भी तो दोष हो जाया करे, जरूरी थोड़ी है अक भाई घर के देखभाल ना करते हो। किसी बोली बात करे है तू? इसा दोष होंदा नहीं तो म्हाम इतने बड्डे हो गए, म्हारे किमे कोनी होया। तो मैं के करूं? देख, किमे कोनी करना, ना घरां जाना, उरे रह, अर अस्पताल में कोनी जाना, सीधी बात सै। अस्पताल में तो रेगुलर चेकअप खातर भी जाना पड़े है, कई बार माँ भी जिद कर ले, मन्नै जब भी जाना पड़ जाए है। देख, जाना है ना तो छेती मैं जाऊंगा, और किसी गेल कोनी जाना। ठीक सै, जे या कहो या तो बात मान लूंगी मैं, पर माँ भी तो बेचारी, उनका भी तो डर बैठा रहे ना, कदे न्यू कह के चल अस्पताल में दिखा ल्याऊं, यो खा ले, यो कर ले, और मैं घणी ऊब जाऊँ इन चीजां तै। देख, खाने का ध्यान रखिए, अर अस्पताल में जाना है तो मैं छुट्टी ले लूँगा स्पेशल, मैं चल पड़ूंगा छेती, अर नहीं भाभी रही। ठीक सै, ध्यान रखूंगी इस बात का। अर कोई चीज की जरूरत हो तो मन्नै बता दिए। ओहो, अपना ही घर है, इतनी किमे जरूरत की जरूरत कोना मन्नै। हाँ, फिर उड़े जाके के करेगी, जरूरत नहीं तो। बस रहने दो, तमने तो बस बालक की आस लाग गई तो जरूरत तो मैं हूँ, छुट्टी ले लूंगा। हूँ कदे ना पूछो तमी, अक तन्नै किते घुमा ल्याऊँ, ले मैं छुट्टी ले लूँ, किते चल लेगी। अच्छा, इतनी जगह घूम आई, वो घूम आई। रहने दे, लुगाई तो घर का काम करो बस, इतना ही खातर वो है। हाँ, ये लड़न लायक से। मैं लड़ूं? मैं कहूँ बात अक्सर की। और उलाने देने लाग रही रे। सही दूँ फिर उलाने, और पड़ोसियां तै क्यूकर द्यूँ उलाने। हाँ। कड़े घूम के आना, बता फिर। ना, इब तो मैं किते ना जाऊँ, इब तो ना करता मेरा मन, इब तो डर बैठ रहा मेरे मन में। चल ठीक सै, और गर्मी सै। ताम ही आके बैठे, मैं और बैठा ली आड़े। आ जाओ नीचे ने। हे भगवान, इब न्यू नी बेरा, ये 20 ला राखी, न्यू थोबड़े हो रहे, न्यू हो रहे हैं, इसमें क्या ये लगा लगा और ऊपर कड़ा कचड़ा। ए छोरे, ए कुत्ते कमीने, दे से बोलते हो, सुनदा कोनी रे प्रदीप है। करड़ा काम हो गया रे वहाँ, भाई। पड़न ना दियो। अरे करंट भी आवे इनमें तो। पहले तो मन्ने न्यू बता। कित्ते कोनी चिपदी, तू उरे नै आ जा, के करना तन्ने? अरे चिप छोरे, करंट। ले, या खोलनी थी के? हाँ। अरे, ये तेरे तो चाल पड़ी, मैंने करी थी जद कोन चाली। तो नू ना हांगा लगावे है। राह सरे काम बनेगा, नीत कर लिया करो किसे काम में। भाई, पहली एक टूंटी होया करदी, एक मोटर में तै बटन दाब्या अर चाल पड़ी। ये 20 लुआ ली, मन्नै तो न्यूए नी बेरा कुण सी कड़ै चालेगी। एक तो इतना नाली कोनी गिरनी थी इसका मैं, इसका मैं सीधा जा रहा, चाली लाल वाल खोल दे रे। अरे मन्नै बेरा हो तो मैं, रुक्के मारने जरूरी थी के? इसकी साली ने काटी, इसका आगे ढक्कन लगाणा पड़ेगा। अच्छा, क्यों काटेगा? जित तो नू कहीं जांदी, नूना नाली बिछाणी पड़े, नून बिछाणी पड़े है, सारे नाली नाली, तीसरा दिन पाट जांदी में, ये भी अंडरग्राउंड फिटिंग करवा दी तो भी रोणा पड़ रहा है। फिर इसका भरी का अर खाली का तो कोनी बेरा पड़ता, ढक्कन तो खोलना पड़ेगा। क्या से खोलना पड़ेगा? नू बेरा पड़ जाएगा। जिसको पानी ही नहीं होगा तो के ठा होगी? देख कितना औखा हो रहा है, जणु तो काची नींद तै उठ गया। अरे काम बता द्या, तो इतना जोर क्यां तै आया करे है? रात नै नोड़ा पाणी तू लाया कर, अर मच्छरां में तन्नै बेरा पाट जाएगा, कुकर नींद आवैगी, कुकर नहीं। अच्छा। रात का नू एक एक मिनट गिण गिण के काटना पड़ा है। थारी आरती तारूंगी, धोक मारूंगी, न्यूए जामे थे, मैं पाणी लाऊंगी। नहीं लाओगी तो जा भी, तो तेरा काम कर ले, तू एक बार कर लेण दे मन्नै। मन्नै सारी समझा दे, तन्नै तो रोणा पड़ जे है, ये पाछा कोनी टोकदी मैं तन्नै। या जो उरली वाल है ना, हाँ। या खोल लेगी तो ये ऊपर आली में को पाणी आओगा। ठीक है। और जब वो नीचे वाली खोल देगी तो इसका मैं नीचे आपे चले जाएगा, या खोलने की जरूरत कोनी। और वो नीचे वाली एक सीधी सी उती बैठना दिए, उसे में को पाणी आवा है। अरे ये लाल लाल लुआ दी, लीली, पीली, हरी नू लुआ देंदा तो मन्नै पिछाण हो जांदी। या जो कोठी है, इसकी ये पूरी कंप्लीट हुई है या, तो इसकी जो सिस्टम है ना, वो 40-50 साल चालेगा। तो 40-50 साल में तू जीवे कोनी, तू साल दो साल की रह रही है। हाँ, फिर सारे पढ़े लिखे अपने आप देख लेंगे, तन्ने देखने की जरूरत कोनी, अनपढ़ ही कोनी आ। ओ, देखे, माँ नै न्यू कोनी कहंदा, माँ तेरे तै बण्या है सब किमे, अर तन्नै तो मतलब बताऊंगा, ते अनपढ़ां की जरूरत कोनी आ, ये पढ़ूं इन खातर मैं। सोण दे जाके। तेरी तो होगी नींद खराब है। उसी में कहा था। बटन दाब दे, इसका किमे कोनी है। ए, रुको। हाँ, माँ। तमने की ठा झोला? हॉस्पिटल में जाके आवां, माँ। फिर हॉस्पिटल में जाके मेरा आगे कोई जिक्रा भी कोनी, मैं चालूं थारे गेले। माँ, कोई बात नहीं, मैं जाण लाग रही जब। तेरा के काम है जद मैं बैठी? माँ, थारे बेटे ते बात हुई थी, वे भी न्यू कहें थे। के बोला, माँ ने ना ले जाइए? ना, नू कह था, माँ उड़े दुखी हो जाए गर्मी का में, फिर सर का पट्टी बांध के पड़ेगी। और माँ, रिपोर्ट वगैरह पढ़नी पड़े है, तन्ने पढ़ना लिखना भी ना आता। तो तू रही पढ़ी लिखी, डॉक्टर रहे पढ़े लिखे, मेरा पढ़ा लिखा होना जरूरी है के? फिर माँ, तम क्यों दुखी हो? हमने सारा काम कर लिया, अपना रोटी खाओ और आराम करियो। जीजी जाण तो लाग रही मेरे गेल। ए माँ, देख, बारिश का मौसम हो रहा है और तावली जावांगे हम, तावली आ जावांगे, ठीक सै, आराम कर लो थम घर ना। हाँ, मैं तो उड़े जाके बस जाऊंगी, हैं? तन्ने पूछे भी कौन है? इसकी मेरी बात है, तू तो धक्के की सिंगर रही है, धक्के की बोलण लाग रही है। क्यों कलह करे माँ, नू बता दे ना, शुभ काम खातर जावां हां, मत कलह करो, मैं पहले डर रही हूँ इन चीजां ते। ये डर रही है, मन्ने भी डर है, जदे तो गेले जाऊं, पहली हो ऐसा कुछ ही भी नहीं हो जा। माँ, तम तो पिछली बार भी गेले थे, तम ही कर लो। तो तेरा कहने का मतलब के है, इब काल मैं गेले जाऊंगी तो पहले लड़ाई हो जाएगा? माँ, क्यों उल्टी बोल लाग रहे हो थम तो, खामखा की बातां बढ़ाण लाग रहे हो। ए, मेरा कहण का मतलब न्यू है, तू घरा रह जा, मैं बिक जूंगी, मैं पहलड़ी बात भी कहूंगी डॉक्टर ने। इसने सूट भी लेणे बाजार में थे, आंदण वे भी ले आओ। हाँ, मर्द की बात तो कहंदी कोनी, सूट लेण ने और दिन कोनी होंदे, किमे खा के भी आणा होगा। तो माई जाण तो लाग रही है, दोनों काम एक साथ हो जाएंगे। थम खामखा सारा दिन दुखी हो जाओगे, थारी भलाई के बारे में कहण लाग रहे हैं हम। कोई नहीं, ला मान लूं थारी बात है। फिर एक बात मेरी मान लो, जिस डॉक्टर के मैं जाया करूँ ना, उसे के जाना है। माँ, मन्ने कोन लगता उसने घणा सा ज्ञान है, मैं कोन जाऊंगा। तो और किसके जाओगी? बस तेरे डॉक्टर बढ़िया तो बढ़िया माँ शहर में। मैंने कह दिया ना, उसे के जाना है तो उसे के जाना है। माँ, उसका के मोहर लाग रही है, नाम थोड़ी कर रखा है जो उसे के जावांगे। मोहर की बात कोनी, तन्ने बेरा है कितना पुराना, कितना स्याणा है। मेरा भी ये मलंग ओड़े हुए थे। अच्छा ठीक सै माँ, जब कहे तो चली जाऊंगी। हाँ, और कदे न्यू सोचो अनपढ़ सै, माँ ने बेरा कोनी। हाँ। वही और कर लिया होगी, मैं और पर कागज पढ़वा लूंगी। अच्छा ठीक सै, कलह ना करे माँ, उसी हॉस्पिटल में जावांगे, चाहे बेरा पड़वा लिए तो। हाँ चल, जावां माँ। बिक जाओ, तोली आइयो, कदे न्यू ना न्यू ना हांडे जाओ शहर में गट्टे भिड़ांदी। इसकी तो आसंग कोनी, तेरे किमे कोनी हो रहा, ठीक है? कोनी हांडां माँ, सीधी हॉस्पिटल में तो सीधी घर ना आवांगे, मैं सूट भी कोनी लांदी बस। बस आज लेण की कोई जरूरत कोनी, दोपहरा हूँ हो रहा है। देख ले, आण दे आज उस छोरे ने, मैं देखूंगी। उसने भी न्यू कहा, सुनीता ने ले जिए, माँ की टाल कर दिए। इब कहा तो बिक जा, केक के बारे में सर गया, फिर चालूंगी तेरे गेला। हो गया? यो पाणी तो लिकड़ जागा आपे आप है। वो लंगवाड़ पणा खड़्या रुए रे। उन्नै कुण डाटेगा, कुण जूत बजावे इनका गल्ला, बता। आ ऊपर आ जाओ। फिर दूसरी गाल में खड़े हैं, मैं अपनी छात पर खड़ी हूँ, दिक्कत हो रही किमें? यो लीप के थोबड़ा आड़े खड़ी होगी, तू किसने मुंह दिखावे है? एक काम करूँ, कति मेरा मुंह ना यो लीपण आला तेरा दुख हो रहा है ना, तो इस थोबड़ा ने कति विधवा बरगा रखा करूंगी। आज के बाद मैं माथा में बिंदी भी ना लगाऊं। हार श्रृंगार तो करके इस तरह दिखा दिया यार की लुगाइयां ने, जणु पति देव की तो बहुत ज्यादा इज्जत होंदी होगी। नू बेरा है कोनी, सासू की कुत्ता बरगा समझे है जमा। 10 दिन में नहाई है सड़ियल किते की तू, नीचे मर ले चाले। एक तो है ना, कान खोल के मेरी बात सुन लो, ये सासू नणदां आले टोटके है ना, ये और किते अजमाइयो। आई बात समझ में? टोटके ना, स्याणा स्यावड़ा हूँ मैं। और के तो ले, के बता दिया? मार के खड़े हो जाओ हो। 10 दिन में नहावा, 20 दिन में नहावा, रोज नहाऊं, थारी तरियां कोना। और देख ले सुसरी के कर रही है, एक टिक्का माथा में ला रही है, घेटी में ला रही है, किसका नाम का है? मंदिर में गई थी। पर मंदिर वाला नू को हुरा लगाओ। हाँ, आड़े लगाओ। राम राम तो बात करनी पड़ेगी। तो, ए मेरे भोले बाबा, अगले जन्म में इसा आदमी मत ना दिए मन्ने तो, यो जन्म कटवा दे बस। अगली गेड़े तू चांद पे पैदा हो जिए। हाँ, और ओड़े ढाल के जीव पाऊंगे, उनका गल्ला ब्याह कर लिए तू, मेरे बरगा गल्ला क्यों करा है? दुश्मनी है। किसका है? मेरे पे। फिर तेरे गल्ला इतना प्यार मुलाजा भी कोनी दिखता मन्ने तो। तो फिर क्या हतरा रहे हो? अरे हो, के बात है? उड़े नु खड़े प्रकट हो जा भगवान की तरियां। मैं खड़ा हूँ जिद्दे तू डट रही आड़े, नहीं तो इतना भाज जांदी तू इस पोल पे उतर के ना। माड़े खानदान की कोना जो भाजूंगी मैं, ठीक है, भजा सकूं मैं। वो लक्षण तो दिखा है तेरे, जिसे तू अच्छा खानदान के, नीचे मर ले, चाल। हाँ। देर में आऊंगी, हवा चाल, बढ़िया हवा खा के आऊंगी। मेरी बात सुन ले, हवा तो घणे लेके बैठगी, और तन्ने भी लेके बैठेगी या। हवा नहीं खानी चाहिए कदे भी आदमी ने। मैं या हवा कहूँ जो चलण लाग रही है, क्यों मेरा हाथ धो के पाछा पड़ रहा है तू? तो सरू मैं तुम्हें यह हवा हवा है, फिर तो खुद ही हवा बनाने लायक जे हैं। तू सासू होना था, मतलब सासू वाले पद लेने थे तन्ने तो। मैं नु कहूँ, आजकल देखियो ड्रामा पंथी तो चल ले रही है, लुगाइयां की ज्यादा सुनवाई, गेम। ड्रामा घाल दूंगी, रहण दे तू। लुगाई का हाथ मरूंगा मैं, जे तेरा हाथ मर गया ना, फिर तो मर्द नाम पर मैं कलंक हूँ, कलंक है। एक तो ढंग तै बोलणा सीख ल्यो, कलंक कोन्या हुंदा यो, कलंक होया करे। खेतां में जा जाके खेतां बरगी बुद्धि होगी थारी। डट जा लता मंगेशकर, तेरी साफ आवाज है। तन्ने बेरा किस परिस्थिति में खेती करण लाग रहा हूँ, पूरा खेत का ही पानी पीना पड़े। बोल बैठ लिया मेरे तो। सर में दर्द हो गया, नीचे जाके चाय बना के गोली लेके सोऊं हूँ। हाँ, ओड़े भी खर्चा देख। तो इस छत पे तो डाक मार जाऊं। मार जा। मेरे भी ढके जाएंगे। पड़ जा नीचे, कटर रहने दे। हाँ, तू तो चाहवे यो है क्या मर जा और मैं दूसरी ले आऊं बन्नो फेरे। आगे नु ले चल। मैं आप आ जाऊंगी, मेरे क्यों पाछा लाग रहे हो? आप आइए तू, तन्ना जानू अच्छी डाले। वो जुल्फाड़ा खड़े है ना, उसका गला की में। कुड़बे की चाल का जा रही है, इब लग नहीं आई। सुमित है? हाँ माँ। उरा। सुना के पानी लाइए। वा कोनी घरां। कड़े गई? कड़े के गई? तन्ने पूछ के कोनी गई? तन्ने कहा नहीं था अस्पताल में बिक जी आज? मन्ने थोड़ी कही थी माँ। क्या तो कोनी कही थी? वा कहवे थी मेरा आगे। मन्ने तो उस दिन कही थी, अस्पताल में जाना से तो मन्ने बता दिए। हैं? हैं के? मेरी बिना बताए गई। किस गल्ला गई है? भाई घणा स्याणा ना बने, सारी बात हो ली थी। सुन गया? सुनीता गेला गई यार, बोले माँ ने ना ले जिए। कही तने ये बात है? किसी बोली बात करे माँ, इसी बात मैं कह सकूँ हूँ? नहीं कह सके है ना, तो दोपहर न गई थी चाल कन वह, और सांझ होगी, इब लग कोनी आई है। आन दे, मुंह पर पुछाऊंगी। माँ, के पुछाना उस पे? अब तू जावर ने तो परेशान होवर है। देख, बारिश आने लग रही सब दिन की। अच्छा, बहू के गेला जाना परेशानी होवे है, हैं? माँ, बारिश का मौसम है, किते पड़ गई फिर? और जवा पड़ गई? माँ, वे रही दोनों। ठीक सै, मैं भी जानू हूँ कि वो हमने ले जाकर राजी कोनी थी, और कह्या तन्ने है। माँ, ले जाण वाली कौन सी बात है इसमें? अरे, मैं थारा भला की सोचूं हूँ, इब वो दोनों जनी गई है, कोई सगार का मिल जे, गाम का मिल जे, तो न्यू कहेंगे, "तेरी सासू कोनी आई है, तम दोनों जनी आ रही," उसमें भी बेइज्जती मेरी है। सगार का कौन फेटेगा माँ? ले। गाम में को रहंदे, अभी शहर में रहवां हाँ। तो अस्पताल में देश आवे है दवाई लेने, इसे के अपना कोई कोनी, रिश्तेदार कोनी, कोई भाईचारा कोनी, है के टकरिया करे है? माँ, कितने अस्पताल से? तन्ने बेरा होगा। कितने हैं? जो सा का मन्ने कहा है ना, पहली ले जाया कर दी, मन्ने उसे का कहा है, उसका नहीं गई होंगी, तो लड़ाई आज पक्की होगी भाई, चाहे तू बहू कानी का बोलिए, मैं तो इस बात ना मानू कोनी। माँ देख, ये दोबारा तो अच्छा खुशी का मौका आया है, आज तू फिर लड़न लगी। अच्छा, मैं लड़ू हूँ? तम मानदे भी कोनी कहणा, तम पहलड़ा ए काम करोगे। ठीक सै माँ, ना तो तू जाइए, ना वो मेरी भाभी जावेगी, मैं आप ले जाऊंगा उसनै। बस। अच्छा, इसका मतलब मेरे पे विश्वास ए कोनी। भाभी की तो चल मैं कोनी कहंदी जावै वा, माँ पे तन्नै कोई भरोसा नहीं रहा। भरोसा वाली कौन सी बात सै माँ, तंग होगी तू खामखा ही जाके, अर मैं आराम तै जाके ले जाऊंगा उसनै। फिर ले जा रे, घरां 7 दिन रहे, सब किमे रहा। ठीक सै फिर, आगे तै मैं ही जाऊंगा और किसे नै कोनी भेजूं, बस। हाँ, बस, तन्नै 100 काम हो सकै हैं, हैं? बूढ़ी बडेरी गेल जाओ ना, सही लागै, डॉक्टरनी नै सारी बात पूछ आऊं, तम तो बस तौळ तौळ में लिख के दे दिया, हाँ ठीक है जी, ठीक है जी। ठीक सै माँ, तन्नै छेती ले चलूंगा। इब घणी गरम ना हो, चल चा बना ले, चा पीवांगे। ताई, ए ताई। अरे, के है? कित रह गई, आ जा तावळी ही। क्यां तै रुक्कम रुक्का हो रहा? आगे कोनी बोल्या जांदा तेरे पे? आगे ना, ये गोली देणी थी मन्नै, ये पकड़। रुक्के कोनी मारया करै हैं। तन्नै उदन भी कहा था भाई, जोर का ना बोल्या कर आड़ै कने। तो मैं के उजाड़ में सूं, घरां ए तो सां ताई। उजाड़ की बात कोनी, कई बात इसी हो हैं, अळग अळग बतलाण की, लोगां नै सुणाण की कोनी होंदी। ओहो, चाले हो गए ताई तेरे गेल तो। बता, घर की मुखिया सै, बड्डी लुगाई सै, तू गोली मंगावै है तो किमे डर की बात थोड़ी ना है। तो मुखिया अलग बात रहनी चाहिए ना, औरां नै नहीं सुणनी चाहिए। तन्नै कोनी बेरा इन बातां का, मन्नै उदन भी समझाया था, तेरे मन्नै लागै पल्लै कोनी पड़ी ये बात। पल्लै पड़ना बता किमे न्यारी बात सै ताई। पीसे तो मन्नै उदन दे दिए, किमे बचे हैं के, अक सारे लाग गए? चाले हो गए मेरी ताई। ले, चाले, फिर बताओ तो हिसाब तो भाई। 50 रुपये ऊपर और लाग रहे हैं, मैं तो ऊं को लिए। फिर, ले, फिर 50 मैं तन्नै दे दूंगी, वा किसे नै कही थी, हिसाब तो बाप बेटा का भी हो है, हैं? हाँ, किमे कोनी आंदा ये हिसाब। 50 वाली तो कोई खास बात कोनी। अरे। और मेरा नाम मत ले दिए किसी और आगे। अरे, तू ताई नै बावली ला रहा है के? मैं तो न्यू कहूं, तू ना कह दिए किसे आगे, भाई मेरी ताई इसी इसी गोली मंगवावै है। दिमाग सटक गया के तेरा ताई इस उम्र में? मेरा तो दिमाग कोनी सटक रहा, मन्नै लागै तेरा दिमाग कोनी काम कर रहा। पहली बात तो तन्नै ये किलकी नहीं मारनी थी, ये पड़ोसी न्यू सोचेंगे, इनको ये छोरा रुक्के मार मार के क्यां तै बड़ा। इनका डले फेंक ले तो भी कोनी उठा अगले। वो तेरे मन का बहम है, कांधां के भी कान सैं, अगले कैमरे में भी देख ले हैं, ठीक है? वो कैमरे का मुंह स्पेशल थारे घर कानी कर रखा है इनने। बेटा, जिद्दी कोन ला करें, बड्डे कहवैं नी, उनकी मान लेनी चाहिए। मैं तेरे भले की मारी कहूं, आज तो आड़। मैं बाहर हो समझ ना। किमे चाय पानी पी जा फिर। ना, बाद में फुर्सत में पी के जाऊंगा। अरे फिर, न्यू बता, क्या नहीं लेती, नहीं बताया था कि लिख रखा है किस पे किमे? दूध गेल देनी सै। ठीक है। अरे गर्मी इतनी हो रही है, देखा कोई हिसाब नहीं। ये भी करना था भाई। हमारा बेटा भाजम भाज हो रहा है, न्यू कोनी। आगे पाछे भी देख ल्यूं कौन आ। वाए। ये रहे, मैंने थोड़ा जाए बड़े सारे। या देख लो भाई। हेलो। यो सर ए दुखै था, इतनी बड्डी बीमारी भी कोनी थी जो यो बुलाणा पड़ गया। कौन बुला लिया? वो तो मरा रहा था रे। यदि 5 से 6 महीने हुए हॉस्पिटल में जांदे नै। इसा इलाज करेगा यो, कौन सी न कौन सी गोली गलत दे जाएगा, हंडी जाइयो फिर। मैंने क्यां की गोली कोना ली, मैं तो सर बांध के नै पड़ी हूँ। फिर यू के लेणा था? इसका काम तो यो ही सै, चाहे तो वो टेस्ट टूस्ट करण खातर वो ले जावै है, नी किसी नै गोली दवाई मंगा रखी तो वो दे जावै है, और तो किमे काम भी कोनी। और तन्नै नहीं मंगवाई तो और किसने मंगवाई फिर? तो माँ नै मंगवा ली होगी, दवाई देण आया होगा। माँ भी न्यू कहवै थी, मेरे पैरां में भड़क लाग रही है, दवाई लेके आऊंगी, तो उस धोरै मंगवा ली होगी। और मन्नै तो कोनी बेरा वो कोड बर आया है, कोड बर गया है। कुछ नहीं, अच्छा गच घी में चूरमा खावै ना, 2-4 दिन गैप दे दे के नै। रहण दे, इन देसी नुस्खा नै अपणे धोरै राख, ठीक सै? घणा तो सर में दर्द तू ही राखै है 24 घंटा। अच्छा। खेत में चला जा, जब मेरे सर में आराम हो जा, शांति मिल जा दो घड़ी। देख रे देख, घर बार ने तो न्यू सोचैं हैं, अक म्हारा घर आला म्हारे धोरै रह जाए, और तू न्यू सोचै यो साला के बेरा कुएं सी मर जावै ना, तो मेरा पैंडा छूट जावै। 24 घंटे यही बात सोची जाया करो, कदे तो प्यार तै भी बैठ के बोल लिया करो। तू बोलै है? दुख सुख बतला लिया करो। मैं के कहूँ, मैं के सींग मारूँ हूँ? तेरे लक्षण सैं। हाँ, मेरे तो लक्षण कोना, फिर बाहर चले जाओ, दूसरी ले आओ, फिर छोड़ दो। बस। इससे बढ़िया तो तलाक ले लो। सर का बांध लिया। रोज की रोज कुत्ता खानी रहवै है। तो टाटा ना करे, खड़ी होगी ना, तन्नै भी चाय पीनी होगी, मेरे खातर ही बना दे। तो सर में दर्द हो रहा है, मैं तो आराम करूँ थी ना, तो आराम करण दे मन्नै। तेरा सर का दर्द है ना, न्यू जागा ज्यूकर भेड्डां में तै सींग चले गए थे। रहण दे ना, दो हाथ करवावै, खड़ी हो लिया कर, कर दे काम। इबकी बार अपणे घर नै चली गई ना, तो आऊँ कोना तावली सी। तन्नै ओटा का कौन है? ओटणिये म्हारे घर के हैं। कोई कोनी। जब ओड कोड करके ब्याह दी, तो वह राख भी लेंगे इबे। इतनी पहला का टाइम और था, इब तो तेरी भाभी आ रही है, तेरे बाप ने तो रोटी मिलती है कोनी, तन्ने कुण देगा सेक सेक के? क्यों ना मिलती मेरे बाप ने? सारा ये ताने मतना मारा, ठीक सै, काचे काटै है मेरा बाप तो। बेरा मन्ने जिसे काचे काटै हो, धोती बांध्या करता, पजामा कुर्ता भी ले दिया। फिर अगला का जी करा जब पहरा हो। उसका जी कोनी करया, उसका जी तो बड़ा करा था। मेरा बाप थारा किमे कम लागता? के? हैं? कल मैं थारा माँ बाप तै कुछ कहण लागी जब रे, कितना दर्द उठेगा? पर हम तो तेरे की इतना डिठोरा करदे ही कोनी। तो मन्ने के डिठोरा कर दिया? तू कहती ना काचे काटै है, नू काचे काट्या करै है, सारी बतावै था बुढ़ा। फिर अपनी उम्र में तो पहरेगा, उम्र के हिसाब तै काचे कटै है, बुढ़ापा में सेवा पाणी हो रही ना ढंग तै। बेरा मन्ने जिसी सेवा हो रही है, और रिटायरमेंट पेंशन ले ले ना, तो किमे 10-20 हजार रुपया आ जाए हैं, जै म्हारे वो टुकड़े मिल रहे हैं, नहीं वो भी कोनी मिले। चल ठीक है, थारी बात सही है, ठीक सै। हाँ। टुकड़े मिले हैं उसने, बस। चल। अरे तन्ने कोई है कह ली थी, काम की नाक मार के करणा सासू की ने। जिते बरकत कोनी होण लाग रही। बाहर करवा लो फिर। बाहर करवा लो। बड़ी फालतू नहीं बोल्या करै हैं। फालतू बोलो तो बुलवा भी लोगे। दुनिया के आदमी इसे हैं जो किते शॉपिंग करवा के ल्यावेंगे, किते खुआ प्या के ल्यावेंगे, घुमा के ल्यावेंगे। एक म्हारा आला है जो ताने देण तै ना छकदा। तन्ने किस लक्षण तै ले जूं मैं? रहण दे। क्यों, मैं लुगाई कोन्या के? हाँ, तू किसने लुगाई कर दी? लोग हूँ मैं। ये तो माड़ी टिक्की बिंदरी, होठां लीप ले तू। जे तू थोबड़ा नै धोए के चाल ढंग से साफिया पाणी में, किमे लगा के ना चाली, जे तू माणसां में नहीं भरती हो जा तो। लुगाई आला तेरा भेष ए कोनी। छात तो बोला, छालणी भी के बोला है? जिसका सर पर ढंग तै बाल कोन्या, यो आदमी बोला है। बस, जिसका सर पर बाल लिया होगा, म्हारा घर क्या ना है? ये कदी कौन ब्याह होता था ना? बुढ़ा, आ गांठ सी तेरी उम्र दिखदी कोनी। ठीक सै फिर, दिखै नहीं, मैं तो बुढ़ी हूँ 40 साल की। तेरा घर बसा रही हूँ ना मैं। यो थेपड़ी बरगा नुचोड़ा मुंह होंदा ना रह्या ना, यो उम्र के हिसाब तै होंदा ना रह्या है। खाऊं हूँ। तेरे तरियां जलती कोन्या मैं। 60 साल उम्र होने की जरूरत कोनी, 5 साल पाछे तेरी बिना ही देखे पेंशन बांध देंगे। कोई बात ना, सही है, फिर 3000 रुपया आया करेंगे, काचे काट्या करूंगी। चल हाथ पसारण की जरूरत कोन्या, दिए 100 का सामान लेके आणा है। हांडी जाऊं, आड़े जबाड़े चढ़वांदा तेरे। चाह पीणी है? मन्ने दिखा लक्षण कोन्या चाह पीण के। लक्षण तेरे कोनी, इस सिलेंडर ने ले जाऊंगा खेत में ठा के ना, हांडे क्यों रे चूल्हा में आग बालदी फिर। तार ले जा इसने। तार ले जा। माँ। माँ। के हो गया? मेरा ना रोण लाग रही, के बात होगी? ए, तू फिर टोला ने तो लिया, अड़गड़ गया। अड़गड़ गया। अड़गड़ गया। के होया? हैं? ऊपर के कौन जानती तू? बहुत जोर तै दर्द हुआ, माँ। चल, चल, माँ। के पूछना है? वो करके देखो, मेडिकल में ले घी, दूध में घी गेर के मारे प्या दूंगी। माँ, ये ले चलो, चलना है, मेडिकल में ले चलो, चलो। बेटा, मेरे तो बहुत अरमान थे। इतनी संभाल राखी मन्ने, यो खुआया, वो खुआया, जूस प्याए। न्यू सोची मेरे भी पोता अक पोती होवे, मैं भी गोदी लेऊं, गाल मां आंगली पकड़ के चलाऊं रे। सारे अरमानां में पाणी फेर दिया है भगवान ने, मन्ने के इसे माड़े करे थे। माँ, क्यों भोली बणन लाग रही है? किमे तो शर्म कर ले रे माँ, पहला किमे तो सोच ले रे, तेरे घर में के होवेगा के नहीं। भाई, के बोलण लग रहा तू? के सोचना था? और किसने के कर दिया? तू खुल के बताओगा? भाई, या माँ कोनी, डायन है या डायन। इसे की वजह तै तो पहला या दिक्कत होई थी, और इब भी माँ ने गोली दी है, जिसकी वजह तै दोनों मर गए माँ ये। सुमित, के कहण लाग रहा तू? माँ ने गोली दी है? माँ, जो सुमित कहण लाग रहा है, या बात सच्ची है के? शर्म तो कोनी आई कोई माँ? कर दिया होगा नाश ढूंढ का। आड़ बड़ी होके डूब गई तू। के ले रही थी या तेरा? बता दे, बता दे ना, क्यां खातर मार दिया? के ठा थी माँ, छोरी थी वा। बेटा, मेरे को तो बहुत बड़ी गलती हो गई। मैंने तो न्यू सोचा था मेरे सरवें चौथ में पोता हो जाए, पहले भी पोती थी। रहण दे, रहण दे, स्वार्थी तू, रहण दे। मन्ने तो माँ कहंदे शर्म आवै है। तू मर जांदी इस तै आच्छा तो, छोरी चाहे 10 हो जाओ इस घर में, हम अपना छाती का लगा लेंदे। बेटा, मैंने न्यू कोनी सोचा था, मेरी बहू ए मर जाएगी। मैंने तो पोती पोती खातर सोचा था। तन्ने बहू की जरूरत ए कोन थी। है ना माँ, तू भी तो छोरी है। बस बेटी, जमाना खराब है, छोरियां की कदर कोनी। कर दिया नाश। या भी तो किसे की छोरी थी जो तेरे घर की बहू बन गई। जो तू तेरे घर में छोरी नहीं पैदा होने देगी, अगर इससे कित करेगी? देखिए पुराने हालातां की है। इसे की वजह तै घर बस रहा था माँ यो। अर तन्ने उजाड़ दिया यो। किसे ने कही है, माता कुमाता कोनी होया करती। आज देख ली होंदी। अरे बता, उस दिन बोडियां तो तू लेके गई थी हॉस्पिटल में। तो उस दिन तो मैं लेके गई थी, तो डॉक्टर ने बढ़िया तरीका चेक कर दी थी, दवाई भी बढ़िया तरीका दे दी थी। मेरी गलती कोई कोना इसमें। 2-3 दिन पहला दी है दवाई। हाय माँ, 2-3 दिन पहला तो बालक किते बाहर भी कोनी गया भाई। तू गोली दवाई कित तै ल्याई थी? वो थम मेरे तै पूछो थे, कदे उस पर मंगवा ली हो गोली दवाई, वो स्टोर पर लाग रहा है। माँ, सच्ची बता दे। बता दे माँ, इब तो बेरा लाग गया हमने कि सारी बिगन की जड़ तू ही है। ठीक सै, म्हारी गेल्यां जो बणनी थी ना, वा तो बण ली, लेकिन सारी जिंदगी जेल की चाकी पीसदे पीसदे बीतेगी थारी। छोड़ूं कोनी तन्ने मानता मन्ने। तन्ने रहम कोनी करया ना इस बालकां पे, तो मैं भी तेरे रहम कोनी करूं। और तू मेरी माँ थी। माफ कर दे। नहीं, नहीं। माफ कर दे माँ। तेरा हाथ जोड़न तै बोडिया उल्टी कोनी आवे। और तन्ने तो उसकी भी जान ले ली माँ, जो इस धरती पे नहीं आई थी। के दुश्मनाई थी उसकी? या कोई छोटी सी गलती है जो हाथ जोड़न पर माफ हो जाएगी? या उल्टी जिंदा हो जाएगी माँ? थोड़ी बहुत तो शर्मा लेंदी कम से कम। मैं करूंगा पुलिस को रखूंगा। माँ, एक गलती हो जाए, वा भी तो माफ हो जाए। माँ, तन्ने तो दो दो बारी